संसार थे, जैसे हम लोग संसार आदिवासी हैं, संसार थे, लेकिन भूलवश ये लोग मसीह समाज में चले गए थे। आज आपके समक्ष खड़ी है, इनका नाम है अनीता रानी तिर्की, डोरना रांची से आई है और स्वेच्छा से, किसी के बहकावे में नहीं, किसी के दबाव में नहीं, और आपके सामने, आपके समक्ष ये माँ के गोद में, माँ के आंचल में उपस्थित हुई है और सरना समाज में फिर से शामिल हो रही है। हम लोग एक साथ ताली बजा के स्वागत करें। ई सारू बेड़ा सरना के पूजा करवाए वाला हमार धर्म अगुआ दादा मन सबके हमर बर से जय धर्मेश। जय धर्मेश। तो आज हम इनके विश्वास करे कर जरूरत है। आज विश्वास करा हम इनकर सरना में, हम इनकर प्रकृति के हम इन पूजा करीला। हियाँ हम इनकर पूर्वज मन से, जब से इस सृष्टि बनलक तब से हम इनकर सरना है। हियाँ कोई बनावटी नखे तो इन देखा था। हियाँ हम इन धरती कर और गाछ वृक्ष कर हम इन पूजा करीला। तो यहे धरती कर पूजा करके बस हम इन लोटा में 3 टिपा पानी दे के लेके और हम इन पूजा करके हम इन सुख शांति पावीला। आज हम बहुत दुख तकलीफ हमार घर में रहे। आज तो इनकर बीच में हम बता भाई, बहुत के पता हुई, बहुत दुख तकलीफ रहे। हमार आदमी बहुत तबीयत खराब रहे, इतना तबीयत खराब रहे कि हम विश्वास नहीं करत रही कि आज हमार आदमी बात ई दुनिया में रही और आज दुनिया दुनिया घूम के और देश कर सेवा करी। आज हमार आदमी ई सरना में आए के आज ठीक ठाक है और दुनिया दुनिया घूम के देश कर, राज्य कर सेवा करत है। यहाँ आके गठित कर ली। आज 3 बार, 4 बार ऑपरेशन होलक, लेकिन सक्सेस नहीं हुई रहे और हाँ, इतना लास्ट ऑपरेशन में इतना ब्लीडिंग हुई रहे न, इतना ब्लड हुई रहे ऑपरेशन में कि डॉक्टर भी जवाब दे रहे, हम कुछ नहीं कह सकते हैं। और वह खन हम याद कर ली माए के, ए सारू बेड़ा कर सरना माए, आज तोय हमार आदमी के बचाबे तो तोय, हमके आंसू भर जाएला, बचाबे तो तोय और हमार जिंदगी के बचाए वाला तोय ही किस। आज ई दुनिया में एक से दू तोय कर ले, आज तोय बचाबे और हमार जैसन हमके दू गो, एक से दू गो में हमके दू गो कर ले, वैसने हमार जिंदगी के तो खुशी हंसी से बिताओ। जितना दिन कर तो जिंदगी लिखिस, उतना दिन में तो हमके अच्छा से रख कही के हम उखन नाम कर ली सरना माई के हियाँ कर और अच्छा से पूजा पाठ कर ली। और आज हमार घर में देखबा, हमार रूम में बेड बिस्तर तक में आज जे जैसे कि ई गाछ कर छाया है, वैसन हमार गाछ हमार बेड रूम में पूरा छाया है। सरना झंडा कर पूरा झंडा पूरा कलर में उड़ेला और जैसन हियाँ छाया कर रहे खन गाछ, वैसन हमार घर के छाया कर रहे। तो तुम विश्वास करा आज और विश्वास करके पूजा करा। आज हम इन जब तक मन में, आत्मा में जब तक हम इन विश्वास नहीं करब, तब तक हम इन my कर महबा के नहीं जनब, सरना my कर महबा के। और हम इन आय के जब तक हम इन my जगह दुख के नहीं बताब, तब तक माई हम इनकर दुख और तकलीफ के नहीं जानी। तो आई जी दुख तकलीफ के हम इनके विश्वास भरोसा करके यहाँ बताए आए के बताए है। आज हम दूसरा समाज में भटक जा रही, ईसाई समाज में जा रही। आज हमके ईसाई समाज में गिली और हम ईसाई समाज के भी हम विरोध नहीं करीला, वो भी अपन स्थान में अच्छा है, अच्छा धर्म है। लेकिन हमार जे कुछ बीतलक, ईसाई समाज में हम जाए रही और उतना दिन हम रही, लेकिन हमके यीशु मसीह और माता मरियम हमके कहियो आवाज़ नहीं दिलक। और आज हम ई सरना में आली, हमके सरना माए और चाला माए धर्मेश हमके आवाज़ दिलक और हमके सवाल और जवाब देवेला। हर कुछ जे सवाल करेला, ऊपर हमके जवाब देवेला माए। तो हम बहुत खुश है, हमार परिवार बहुत खुश है। आज हम सरना धर्म माए के, हमार बेटा ने 8 साल का है, मंदिर बजाए भी बहुत अच्छा और हमारा आदमी भी बहुत अच्छा से पूजा पाठ करेला और बहुत खुश है। तो इतने कह के हम हमार बात के विराम देविला। जय धर्मेश। ठीक है, तो मैं पहले, हमारा परिवार ईसाई धर्म में चला गया था, लेकिन मैं चूँकि सरना धर्म के प्रति बहुत ही मतलब अपना विश्वास रखती थी और मेरी फ्रेंड है, आई है जो मुझे लेकर, उनके भैया भी आए हैं, तो मुझे आज बहुत खुशी है कि मैं फिर से अपने पूर्वजों में आ गई। ठीक है ये। और तो नहीं बोल पा रहे, मैं बता देता हूँ। सब शांति बनाए रखेंगे। आज से 60-65 साल पहले नहीं, उससे भी पहले दादा लोग का समय तो बहुत एक पीढ़ी। हाँ, मैंने समझिए कि देश आज़ादी से पहले, देश आज़ादी का 75 साल हो गया। देश आज़ाद हुए 75 साल हो गया। इससे पहले संसार थे, जैसे हम लोग संसार आदिवासी हैं, संसार थे, लेकिन भूलवश ये लोग मसीह समाज में चले गए थे। आज आपके समक्ष खड़ी है। इनका नाम है अनीता रानी तिर्की, डोंडा रांची से आई है और स्वेच्छा से, किसी के बहकावे में नहीं, किसी के दबाव में नहीं, और आपके सामने, आपके समक्ष ये माँ के गोद में, माँ के आंचल में उपस्थित हुई है और सरना समाज में फिर से शामिल हो रही है। हम लोग एक साथ ताली बजा के स्वागत करें इनका। और वापसी हुआ है, हाँ, इनका स्वागत हो जाए। और सोमारी मुंडा जो है का अध्यक्ष हैं, सोमारी मुंडा एक अध्यक्ष है, इनको सरना साड़ी देकर सम्मानित करेगी। सोमारी मुंडा जो है शिबूटोला कुंदरिया मंडली के अध्यक्ष हैं, अध्यक्षा है, सरना साड़ी देकर सम्मानित करेगी। जय सरना। मैं अपने घर भूले भटके चली गई थी, अपना घर छोड़कर फिर वापस आ गई हूँ। उसके लिए मैं आप सभी के सामने क्षमा मांगती हूँ कि मैं भटक गई थी और आज फिर से वापस आ गई हूँ। उसके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय। प्रार्थना सर।